छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर म आगू बढ़थन। कसडोल थाना अंतर्गत मरदा गांव के शासकीय उच्चतर माध्यमिक शाला म गुरु शिष्य के पवित्र रिश्ता ला कलंकित कर देहे वाला मामला आगू आए हे, जेमा छात्रा मन छह शिक्षक मन के ऊपर क्लास म फेल प्रैक्टिकल नंबर देहे के बहाना ले लगातार उकर लंग अश्लील हरकत के आरोप लगाए हे। छात्रा मन के आरोप हे कि शिक्षक मन क्लास म फेल अउ प्रैक्टिकल म नंबर देहे के बहाना ले लगातार उंकर लंग अश्लील हरकत करत रहिस अउ डरा धमका के कुछु नइ बोले के बात कहत रहिस। लेकिन एक डरे सहमे छात्रा मन पालक ल सूचना दीस, तब पालक मन गांव स्तर म जांच पड़ताल शुरू कर दीस, तब जाके मामला के खुलासा होइस। गांव म जन भागीदारी के सदस्य अउ पालक मन के बैठक रखे गइस, जेमा शिक्षक मन अपन अपराध कबूल कर लीस। एकर बाद पालक मन के गुस्सा फूट पड़िस अउ शिक्षक के स्टाफ ला बैठे के नसीहत दिहिस। पालक मन के भीड़ उग्र होए के स्थिति निर्मित हो गइस। तब पुलिस द्वारा शासकीय उच्चतर माध्यमिक शाला के छह शिक्षक ला गिरफ्तार कर थाना कसडोल ले गइस। सामान्य स्टूडेंट हे जो वहाँ पढ़े जाथे, छात्रा और छात्र, ओमन के बीच में और समाज में बहुत पहली से बात आत रहिस हे हल्का फुल्का कि भाई स्कूल में बहुत सारा ये चीज़ होवत हे लइका मन के साथ, छात्रा मन के साथ, लेकिन ओमन से मतलब पुख्ता सबूत नहीं होके कारण एमन हमेशा बचत जात रहिस हे। अउ हमेशा लइका मन के बीच में खौफ के माहौल बना के रखे रहिथे। एकर पता मोला तब चलिस जब मैं अपन बच्ची ल मैं बोलें कि ऐसे कौन सी मजबूरी है, ऐसे का समस्या है कि इतना प्राचार्य जाके नहीं बता सकत। प्राचार्य पहले शिकायत करना चाहिए अगर कोई टीचर ऐसे करत हे तो। तो वो बताइस हे कि भाई, प्राचार्य मन भी वैसने टाइप के हे, काकर जग शिकायत कर सकत हन हमेशा टाइप के। तब दिमाग मन हमन खटकिस, फिर हमर गांव वाला मन से मैं चर्चा करें, मोर भाई मन बहुत सहयोग करिस हे, गांव वाला मन बहुत बहुत धन्यवाद। अब लगे हन हमन सब के सब, और मरदा, अमलीडीह, गंगई सबसे अच्छा सपोर्ट मिलिस। और ये चीज़ में हमन फिर नीचे के तह तक जाए के प्रयास करें कि एक्चुअल में होवत का है स्कूल में ऐसे करके। तो हमन ला धीरे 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 सब गुरुजी के करतूत पता चलिस। कोई अपने आप ला लव गुरु बोलथे, कोई और कुछ बोलथे, है ना, कोई अपने आप ला शाहरुख खान बोलथे। सब अपन अपन स्टार में सबके सब लगे हुए हैं। ये छोटे छोटे बात के जेला हमन कलेक्ट करे हैं ना, ये सारा चीज़ सामने निकल के आइस हे। अब ओकर बारे में शिक्षा विभाग के है बहुत बड़े लापरवाही है, जरूर कहीं ना कहीं दोषी इसमें शिक्षा विभाग है। अभी आप क्या चाहते हैं? उच्च कार्रवाई चाह रहा हूँ सर मैं, जितना जल्दी हो सके इन लोगों का निराकरण किया जाए। और ये लोग तो शिक्षक के नाम में धब्बा है, शिक्षक बनने के योग्य तो कदापि नहीं है, शिक्षकों में गुण ही नहीं है इनके, इनको तो बर्खास्त किया जाए, क्योंकि ये समाज की बीमारी है, जहाँ जाएंगे गंदगी फैलाएंगे। लगभग उस स्कूल में कितने बच्चे होंगे जो पीड़ित होंगे उनसे? पीड़ितों का तो एक्चुअल आंकड़ा भी नहीं है सर, डाटा, लेकिन ये मान के चलिए जितने टीचर हैं कम से कम सबके पीछे तीन या चार स्टूडेंट हैं। पुलिस के अनुसार ग्राम मरदा स्थित हायर सेकेंडरी स्कूल म पदस्थ शिक्षक मन के द्वारा छात्रा मन ल लगातार छेड़खानी अउ बदसलूकी करे जात रहिस, जेकर शिकायत परिजन द्वारा करे गइस, जेमा आरोपी व्याख्याता रामेश्वर प्रसाद साहू, महेश वर्मा, चंदन दास बघेल, दिनेश साहू, रूप नारायण ल रिमांड म लेके पॉक्सो एक्ट के तहत कार्रवाई करे जात। उहें, जिला शिक्षा अधिकारी ह शिक्षक मन ऊपर लगे आरोप ल शिक्षा विभाग के निंदनीय बतात हे। आरोपी के ऊपर सख्त कार्रवाई के बात घलो कहिस। यहाँ ग्राम मरदा है लवन चौकी क्षेत्र में, वहाँ का शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय के टीचर्स और प्रभारी प्राचार्य पर कुछ बालिकाओं ने अश्लील हरकतें और छेड़खानी करने की शिकायत की। शिकायत प्राप्त होने पर आरोपी टीचर और प्रभारी प्राचार्य को हिरासत में लेकर पूछताछ की जा रही है। जो भी दोषी हैं उनके खिलाफ प्रथम सूचना पत्र कायम करके अग्रिम वैधानिक कार्रवाई की जा रही है और इसमें इन्वेस्टिगेशन के दौरान और भी जो भी दोषी पाए जाएंगे उन पर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाएगी। अभी छः लोगों को हिरासत में लिया। ये शिक्षा विभाग से आप पूछ सकते हैं, रेवेन्यू के ऑफिसर्स बैठे हुए हैं। नहीं, जब सूचना मिली है तब वहाँ पर पहुँचे हैं। वो स्कूल का एक नियमित प्रोसीजर है जिसमें पेरेंट्स को बुला करके मीटिंग हर महीने होती है। वैसे ही मीटिंग थी। शाला विकास समिति की मीटिंग। जहाँ पर जब वहाँ पर कुछ ऐसे वाद विवाद की स्थिति उत्पन्न हुई है तब वहाँ पर जाकर के बलौदाबाजार ले डिजिटल रिपोर्टर भावेश तिवारी के रिपोर्ट।